Praise the Lord. Praise the Lord. Bhagyan kursaचे कृपेन निवार आमका आमच्या देवा आमच्या आजस्मानातले बापाचे पुताचे आणि पवित्रात्म्याचे नामे आमेन. सर्गाच्या रणी उल्हास पाव. Hallelujah. कित्याक जका तू ओंग पाऊस झाली Hallelujah. तो आपणे सांगल्या बरी जिवंत झाला. Hallelujah. आम्हा पासोत देवा लागी माग. Hallelujah. संतोष आणि उल्हास पाव अंकवारी मरिये. Hallelujah. कित्याक सोमी खरोच जिवंत झाला. Hallelujah. प्रार्थना ये देवा तुझ्या पुता आमच्या सम्या जेजू ख्रिस्ताच्या जीवनपणावर संसार संतोषान तुवें दया केली ताचे मये अवकार मरिये मरिपात ससण्याची जिनी सुसंतोषांका लागू कर म्हण आम्ही तुका त्यास ख्रिस्त आमच्या सम्या मरिपात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक स्वतः आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक स्वतः आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या मुझ्या सर्गींच्या दयेन मका दिला तुझे तबेन मुझी मोतच वाढाय मका राग संभाळ आणि सलई आमेन. ससनासो विशोगी तांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश संकोंदी समाधानांते विषय घेऊन देत आमेन. सत्मंता देवाक सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र समोर अंकार मरियेता जन्मालो पांच फुले तकाल ताने कष्ट सुसले तका कुसार जटलो तो मेलो आणि तका निकी पिलो तो मेल्ल्यामध्ये देखलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांचो जिवंत जालो सर्गात चढलो तर वेदार देव बापाच्या उजव्याक बसला थंय तां जिम्या आणि मेल्ल्यांची मुनसिबी करूंक येतालो. सत्मंता पवित्र आत्म्याक कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पातकांचे बक्षणे पुढीचे ससनाचे जीवित आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज जमका येवं तुझी खुशी सर्गार जाता तशी संसारांत जावं. आमची पडटा बघ आणि आमकां जाल्ले बुडवली नाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे संगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझे कुशीचे जेजू. विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कडेवर आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे संगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. देवाच्या माये आम्हा भक्तियांकाचे विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कडेवर आमेन. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. आम्हा भक्तियांकाचे विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कडेवर आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक एक घडीभर आमचे दोळे आम्ही धंक्या पुनर्जीवन जाल्ल्या जेजूचे पिंतूर आमच्या मोतीन हाडया आमच्या काळजाचेर आम्ही हात दवरया. कशे मगदलाची मोरी फांत्या फरार उजवाडच्या आधी उठून त्या जेजूक निके पिल्ल्या त्या सुवातेक ती पावली आणि थंयसर ते कितें तिणें देखलें ते त्या दोगां शिसांक तिणें वचून कळयलें. जुआंवचो वंजेल आमकां जेजूचे जीवनपणा विशांत शिकयता. जें कितें तांणी देखलें तें तांणी सतमानलें. जेजू सांगाता
जेजू तांचे सांगाता मोरच्या पयलें जेवण जेवलो तशेंच जिवंतपण जाल्या उपरांत परत तांचे ओट्टू रावून तांचे सांगाता रावून तांचो भावार्थ घट जावन तांचे सांगाता जेवलो. आज जेजू आमकां आमचो भावार्थ ताचे थंय दवरूंक शिकयता. तो पुनर्जीवन जाल्लो जेजू, आमचो नितीकर्त जेजू, आमच्या जिवितांत कितें सर घडता ते सकट जाणा आसचो जेजू आज आमकां सांगता, हांव तुमचो जेजू, जिवंत जेजू, तुमच्या मदेगात सदांच आसा. आज हांव तुमचो जेजू, जिवंत जेजू, मुजेर तुमी भरवोसो दवरा. हांव तुमचो जेजू, जिवंत जेजू, खंयसर तुमकां कश्ट आसा थंयसर जबाब दिवचो हांव, जैत दिवचो हांव. हरी एका विघ्नांत, हरी एका कश्टांत, हरी एका दुखांत, हरी एका पिडेशिडेंत तुमच्या मदें आसचो हांव जिवंत जेजू. हे म्हजे गाय तुमी पळयात. ह्या म्हज्या गायांत आनवळचे त्या रगत ते उदक तुमी देखात आनी सत्मानात म्हूण जेजू आमकां कळीत करता. तो जेजू आमचे पासून बली जावन आमकां सोडवून हाडून आयिल्लो त्या जेजूक आमी अर्गां दिवया, होगलाप दिवया, महिमा दिवया. तो जेजू आमच्या मदेगांत आसा म्हणलें सत म्हणून ताचे सांगाता एक दीस आमकां ताचे सांगाता सर्गी रजान ताची स्तुती करूंक आसा. त्या सर्गी रजा वेचे तयाराय आमी करया म्हणून आमकां कळीत करता तो जेजू. एक घडीभर आमी आमचे मायक अनम्यूट करया. त्या उजव्या हातान आमकां ताणें जैत वेला. तो जेजू आनी केदींच मरचो ना आनी जिवंत रावतलो म्हणले भरवसेचे उतर दिलां ताणें आमकां. आनी तो आमच्या मदेगांत जिवंत आसा म्हणले सबार साक्षी आमी आयकल्यात आनी आमी ते मानून घेतल्यात. त्या जिवंत जेजूक आमी आतां आमच्या होंटांनी स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 तुझो विश्वासी मोग कसनाक वाळटा जेजू. ताच्या विश्वासी मोगापासून जेजू आमी तुका हांगासर तुजी स्तुती करूं ह्या मॉर्निंग मन्नाली रुमांत एकठांय जाल्या जेजू. तुका जावं स्तुती जेजू, तुका जावं आराधन जेजू, तुका जावं वंदन जेजू. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 जेजू. स्तुती, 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 स्तुती तुका, स्तुती तुका, स्तुती तुका, स्तुती तुका, स्तुती तुका, स्तुती तुका, वैभव तुका. जेजू, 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 जेजू. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 Hallelujah, hallelujah, जेजू, hallelujah, जेजू, जेजू, जेजू. हालेलुया, हालेलुया, hallelujah, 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 हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah,
आमच्या कोण आम्ही आमच्या हातान घेऊया. प्रश्नाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सुर्यानी सुंदराची स्तुती गोड आणि रगत आत्मानी देवपूर्ण आमच्या पत्कन सगळ्या संसाराच्या पत्कांच्या ह्या पहिल्या कणात आम्ही आमच्या कुटुंबाक हांगासर उडासाक हाडया. आमच्या कुटुंबात असल्या हर एकल्या संध्यांक आमच्या दोळ्या मुखार हाडया. त्या कुटुंबातल्या हर एकल्या संध्यांक जीवन जेजूच्या पांया मुखार दवरया. जेजू तांकां आशिर्वादांनी भरून दी. तांच्या जिवितांत असल्या हर एक एरियास जेजू संतोषान आणि आशिर्वादान परिवर्तन करून दी. मागे आम्ही ह्या घडये जावंक पुरो कुटुंबात ना समाधान झगडे एकवट ना जेजूचो माया मोग शांती समाधान ह्या कुटुंबात आम्ही मागे आम्ही आमच्या कुटुंबात असल्या हर एका वडिलांक जेजू आशिर्वादांनी भरून दी. ल्हानांक जेजू आशिर्वादांनी भरून दी. जे कितें राग आसा जेजू ते माया मोगान परिवर्तन करून दी म्हणून मागया. आणि हे आता उतर आम्ही भक्तीपणान रिपीट करूया. आयजाया 58 वर्स 11 सर्वेस्पर तुमकां सदांच करुडे बहीण तुमकां दोशी करतलो आणि तुमचे कुडीक मिठाई दितलो. तुम्ही एके शिंपलेले भागीसारखे तसले जरी सारखे. आयजाया 58 तुमकां कुरडे बहीण तुमकां दोशी करतलो. तुमचे कुडीक मिठाई दितलो. तुम्ही एके शिंपलेले कितें चुकोन वचना तसले जरी सारखे. आयजाया 58 सर्वेस्पर तुमकां सदांच वाट दाखयतलो. तुके कुरडे बहीण तुमकां दोशी करतलो आणि तुमचे कुडीक मिठाई दितलो. तुम्ही चुकोन वचना कडी दादले सांगता म्हणत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा तुका भेटयता तुझ्या ती मगाच्या पुताची आमच्या सगळ्या आमच्या पत्कांच्या परिपणापासून या दुसऱ्या कणात आम्ही उडास करूया. आमचो काम असो जागो जैसर आम्ही काम करता ती सुवात जावंक पुरो ते बिझनेस जावंक पुरो ते आमच्या घरांनी एग्रीकल्चर या जावंक पुरो आणि हेर कितें ऑफिसांनी जावंक पुरो आस्पत्रेनी जावंक पुरो सगळी कामाचो जागो आमी आतां जेजूक समर्पण दिवया. तो जिवंत जेजू आमी थंयसर आपोवया. तो जेजू तो जागो संपूर्ण रितीनी ताच्या सावळेंत भरून दी म्हूण मागया.
थंयसर आसले अडखळ, थंयसर आसले कश्ट, थंयसर आसले ना समाधान जेजूच्या पवित्र नांवान ना पयस जावं दी म्हणून मागया आमी आमच्या कंपनी पासून चड आनी चड प्रोजेक्ट्सां थंयसर खूब मागया आमी त्या कंपनीच्या ओनरा पासून मॅनेजर्सां पासून हायर मॅनेजमेंटा पासून कलिग्सां पासून जेजू तांकां आशिर्वादांनी भरून दी, जाणवायेन तांकां भरून दी आनी चड कृपा तांचेर जेजूची देवून येवं दी. तर जिवंत जेजू कडेन आमी मागया आयच्या दिसा हो दीस आमकां सगळ्यांक संतोशाचो दीस. ते जेजू कडेन आमी जे कितें मागता ते खरेपणी आमकां मेळटा म्हणल्यार आमी विश्वास दवरया. मागया आमी आमच्या कलिग्सां पासून जांकुरती आज नाना रितीन आमकां कश्ट दितात, ह्या जांकुरती आमचो खूब मोगी करतात, तांच्या पासून मागया तांचे जिवीत आशिर्वादांनी भरून दी, तांचे कुटुंब आशिर्वादांनी भरून दी. मागया आमी जंयसर आमी बसता तो जागो जेजू तूं आशिर्वादीत कर म्हणून त्या जाग्यार हर एक अडचण तूं पयस कर. जेजू तुज्या अमलीक रक्तान तो जागो तूं कवर कर म्हणून मागया आमी आमचे फायनान्शियल एरियास जांकुरो आज आमचे कडेन पयशे उरनात, रीणकारी आमी जाल्या ना रीण दिवंक बाकी आसा, कोणाकय आमी रीण दिला ते आमकां रीण फाटीं दितना तांचे पासून ती मागया तांकां जेजू आशिर्वादांनी भरून दी. आणि हे आता उतार आमी रिपीट करूया परत एकटी. आयझाया 58 जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चातापात आमच्यानी सगळ्या संकटाची कापड कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा हांव तुका तुझ्या दिवंगाच्या पुताची आमच्या सम्याच्या सुंदरा जेजू ख्रिस्ताची गोड आणि रगत आत्मानी देव तुमच्या त्या कणांत आमी समर्पण दिवन मागया आमचे सर भुरग्यांक ल्हान भुरग्यांत व्हड भुरग्यां म्हणसर आमी जेजूच्या पांयांत तळा समर्पिया. आज जांकुरला ल्हान भुरगीं घडयेन घडये शीक पडतात,
जावं पुरो जिद्द करतात. इस्कालाक वचोंक या हेर कितेंय करूंक ती आयकनात. मोबायलाक एडिक्ट जाल्यात. आज आमची युवा जण मोबायलाक एडिक्ट जाल्यात. गेम्स खेळतात. या सिरियल जावं पिक्चर जावं या इतर संगतीन ती आपलो टाइम वेस्ट करनासात. जावं पुरो ती आज इगर्ज मातयेतान पयस गेल्या. मागणे तांची रूस ना. जेजू थंय तांकां रूस ना. जेजू थंय मिसा वचून तांकां कळीत ना या तांकां नाका जाला. टाइम वेस्ट जाता म्हूण ती बघतात. जेजू आज त्या भुरग्यांक परिवर्तन कर जेजू. तुझे सरशी तांकां फाटीं परत हाड जेजू. तुज्या राजांत वावरूंक तांची गरज आसा जेजू. ह्या भुरग्यांक परत एकटी तांचें मन उजवाडाय जेजू. वायट सवयान ती बरी जाल्यान जेजू. इतर संगतींनी तांची ती मौत ती विराराय करनासात जेजू. जेजू तू तांकां परत तुज्या हिंडाक फाटीं हाड. आज जेजू तू ती आवय बापायचें ती उतर आयकनात जेजू. तांकां खंयचें सारकें म्हणून कळीत केल्यार जेजू ती रागार जातात जेजू. आनी जांक पुरो इमोशनली आवय बापायक धमकी दितात. आज ती पयस आसात जेजू. आवय बापायतान पयस आसात. आवय बापाय तांच्या फुडारा लागून तांचे पासत कंत करनासात जेजू. आज त्या आवय बापायचें दूख तूं आयक जेजू. आज ते आवय बापाय तुजे लागीं उलो मारतात जेजू. तांच्या उतराक तुजे कान दी जेजू. जिवंत जाल्ल्या जेजू ह्या भुरग्यांक तुजेशी परत एकटी फाटीं हाड. तुज्या हिंडाक फाटीं हाड. तुज्या राजांत वावरूंक गरज आसचें तांकां हर एक माहेत मार्गदर्शन जाणवाय तुज्या भोव पवित्र आत्म्यान तांकां कळीत करीशें कर जेजू. तांचे थंय तुजो आत्मो धाडून दी जेजू. आनी तुजें राज परगट करूं तुजी बरी खबर परगट करूं तूं तांकां विरसून काड जेजू म्हणून मागया. आनी हे आतां उतर आमी रिपीट करया. Psalm 32 verse 8. तुका शिकवण दितलो. धरून जायती वाट दाखयतलो. जे दोळे तुजे दवरून तुका बूट दितलो. Psalm 32:8. तुका शिकवण दितलो. तुवें धरून जायती वाट दाखयतलो. तुजे दोळे तुजे दवरून तुका बूट दितलो. Psalm 32:8. तुका शिकवण दितलो. तुवें धरून जायती वाट दाखयतलो. दोळे दवरून तुका जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशवामरिफात आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा तुका बटयता तुज्या ती मगाच्या पिताची आमच्या सुम्यान सुंदरा जेसू ख्रिस्त कोडणी रगत आत्मनी देव आमच्या बदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या त्या कारणात आम्ही प्रत्येक रीतीन मागे आमच्या पवित्र सभेपासत आमच्या इगजमत आमची पवित्र सभा सलोनच्या आमच्या बघेवन पापा पासत मागया आमच्या बऱ्या भलायके पासत मागे आम्ही सरकार दिनार्स बिशॉप्स याजकां धर्म भयण्या पासत तांचे मिशन ती कर नासतना
जेजू तू तांकां आधार दी जेजू तांच्या हर एका कश्टांतून तांचो आधार जा जेजू तू तांचो आसरो जा आणि बळ जा जेजू म्हणून मागया आम्ही प्रत्येक रितीन सेमिनारीन तासच्या सर आमच्या भाऊ बहिणी पासून तांकां कसलीच ताळणी येनाशे कसल्याच अडचणीन तांणी सांबाळ नाशे जेजूची सुवाता प्रगट करून जे तांणी बेस दिसला त्या बेसान तांणी वावरूंक जेजू तांकां कृपा दिवन दिवन मागया आम्ही प्रत्येक रितीन आमच्या कंट्री पासून ज्या कंट्रीन आम्ही वावर करना आसा त्या कंट्री पासून ती मागया त्या कंट्रीच्या हर एका गव्हर्नमेंट ऑफिसर्सां पासून रायां पासून हर एक मिनिस्टर पासून मागया प्रत्येक रितीन त्या ऑफिसर्सां जे जाणवायेन करून दी जी कितें ती रुल्स रेग्युलेशन हाडतात त्या लोकांच्या हिता पासून जावन दी म्हणून मागया आम्ही प्रत्येक रितीन ज्या गावांनी आसा त्या गावांच्या इगर्जां पासून मागया जावं पुरो आज आमकां एक सुवात मेळ्ळ्या जेजूचे आराधन करूंक जावं पुरो ते आज बंद करूंक तांणी चिंतलां जेजू कडेन आमी मागया जेजू तू एक आमकां नवी सुवात दाखोवन दी जेजू तुजी शुभ वार्ता प्रगट करूं तुका आराधन करूं तुजी स्तुती करूं आणि हे आता उत्तर आमी रिपीट करूया Psalm 32 verse 8 हांव तुका शुभ करतां तुवें धरून काय ती वाट तुजे दोळे Psalm 32 तुवें धरून जाय जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांमध्ये पार आमच्यानी सगळ्या संसाराची एकाकृत कर बाबा काकरेच्या कणात आम्ही आमचे हात आम्ही वयर पारया दिंबीर आम्ही पडया ते सजीवन जाल्ल्या जेजूकडे आम्ही मागया आज विंगड रितीनी आमकां कोणें मागोंक सांगलां तांच्या पासून तांचो आमी उडास काडया जावं पुरो कोणी पिडेंत आसात वायट जावं पुरो ती आज मरणाच्या तणीर आसात आस्पत्रेनी तांची सेवा करूंक डॉक्टर नर्सांनी सांगलां जावं पुरो आज तांचे लागीं वखद ना तांच्या पिडेक ना पूण आमच्या त्या जिवंत जेजू कडेन वखद आसा जेजूक आमी समर्पण दिवन मागया कॅन्सर पिड्यांचा बाजन वळवळतात तांचे पासून मागया आमी तांचो आज किमो आसा कोणी रिपोर्टा वेट करना आसात तांच्या पासून मागया डायलिसीस कोण करूंक येतात तांच्या पासून मागया किडनी ट्रान्सप्लांट हार्ट ट्रान्सप्लांट वेगवेगळ्या रितीची सर्जरी कोणी करूंक येतात तांच्या पासून मागया जेजू तू तांच्या सांगाता राव जेजू तांची पिडा ती सोसून व्हरून तांकां घटाय दी जेजू तांच्या पिडेतावन तूं तांकां निवार जेजू थंय जर तांकां पिडा आसा जी त्या जाग्याचेर जेजू तुजो अमोलीक हात दवर जेजू
तवळ तवळ पिड्यान पडशे हरी एकल्या भाव पासत मागे बेदराक लागून ताप शेड पंकलेन तवळ तवळ ती पिड्यान पडून आसात जेजू. हार्ट अटॅक 7 जण हार्ट अटॅक जावन मरतात जेजू. यंग यंग हार्ट अटॅक जावन मरण पावतात जेजू. तांच्या कुटुंबाक जावन तो आघात जेजू तुका कळीत आसा. तांच्या कुटुंबाक तू बुसवण हाडली जेजू. मागीर आमी जी कोणाक डायबिटीज ब्लड प्रेशर मात्री खाणयेनूच आसात तांच्या कुडींत अस्कत काय वाडूनच आसा जेजू. ह्या पिडेक वखद ना म्हणा जेजू, पूण तुजे कडेन वखद आसा जेजू. ह्या पिडेतावन तूं तांकां मुक्त कर जेजू. फूड एलर्जी जावं पुरो स्किन एलर्जी, दोळ्यांची दिश्ट जाल्यार कान आयकना, तकली फडाफड, मायग्रेन, कॅल्शियम वाडला, प्रोटीनाचे खंयचेय खावंक जायना, सगळी जेजू तुज्या पांयां तळा समर्पण दिता जेजू. तूं तांकां आपड जेजू आनी गुण कर जेजू. मागीर आमी ह्या कणात प्रत्येक रितीन आज जी कोण कामाच्या सज्ञेर आसात तांच्या पासून इंटरव्ह्यूक तांकां आपणे दिला, एप्लिकेशन तांणी घाला, पूण इंटरव्ह्यू ती फेल जाते आसात तांच्या पासून ती आमी मागया. मागीर आमी प्रत्येक रितीन आज जी कोण मिनिस्ट्रीच्या एप्रुवलाक वेट करना आसात तांच्या पासून जावं पुरो सिव्हिल आयडी इश्यूज आसात, ड्रायव्हिंग लायसन्साचे इश्यूज आसात, पासपोर्टाचे इश्यूज आसात, सगळी जेजू समर्पण दिवन मागया. ह्या क्रेच्या कणात 7 जणांनी आमकां मागोवंक सांगला ते सगळी आमी उडासाक हाडया. ह्या चॅट बॉक्सार 7 जणांनी आमकां पिटिशन घाल्यात तांचे पासून ती आमी मागया. आनी हे आता उतर आमी भावार्थान रिपीट करया. जेरेमिया 1:19 ती सगळी तुझी विरोधी केली, जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावरी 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 आमच्या जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमच्या सगळ्या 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 बाप्पा भगवंता
तुझ्या गोपांता आशीर्वदी त्याला हरी एका बाबा तुझ्या गोपांता आशीर्वदी Frida, Lina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Macy, D'Souza, Margaret D'Souza, Wilborn, Victor, Daryl, Iphonal, Sobhaban, Jacinta, Michelle, James, Cinderella, Joyce, Molly, Robert, Juliet, Stephanie, Jason, Nina, Lenwell, Nora, Flores, Nancy, Deep Ministry, Rita, Rina, Arun D'Souza, Teresa, Kashmiri, Nirmala, Nivon, तुझ्या गोपांता आशीर्वदी त्याला मी मागता सकडम तू जायते मोरिये माय आमचे मोगाडी माय तुझ्या पुताला आमचे बसोत विनंती कर माय नामान मध्ये कृपेन भरलेले समीर Paul Gesù महिमा बाप्पा आणि पुताक आणि पवित्रात्म्या Praise the Lord. Praise the Lord. तांक पुनर्जीवन जाल्ल्या जेजूचे आज बरें फेस्त मागता तुमच्या कुटुंबाक तशेंच तुमच्या मोगाच्या सगळ्यांकी आशीर्वादांनी भरलेलो दीस. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. तू काय बरें फेस्त